बिसम अस्सलाम वालेकुम व्यूअर्स उम्मीद है सब ठीक हूँ अल्लाह पाक सी जमान में रखे आमीन तो व्यूवर्स तो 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 जो तो तुझे चुकी आया तो अजक रेसिपी ठारे रही रमज़ान शरीफ के हवा से इफ़्तारी ए सहरी जो रेसिपा शेयर कदम तो हि एक रेसिपी सा इफ़्तारी के हिसाब से ठाई आए तो हाँ डीप फ्राई रेसिपी है उल्टा वड़ा रेसिपी हि कैंडियन रेसिपी लेकिन तव्हांखे सुठी लॻंदी डिफरेंट रेसिपी आहे ऐं इफ़्तारी में वैरायटी जीअं त असांखे खपंदी आहे त हीअ हुन हिसाब सां रेसिपी आहे अगरि सुठी लॻे त लाइक कजो हीअ रेसिपी ठाहिण लाइ कुझु शयूं असांखे गुरबल हूंदियूं उहे इहे आहिनि त असांखे खपंदो हुओ साओ मसालो जंहिंमें असां बारीक कट कया आहिनि सावा मिर्च फूदियूं कट करे रखियो आहे धाणा कट करे रखिया आहिनि

त पंज पटाटा मां वरिता आहिनि पटाटा जेके आहिनि से बॉइल करे रखिया आहिनि चङी तरह सॉफ्ट थी चुका आहिनि हाणे मां हिनखे मेश कंदमि मतिलबु हिननि खे मां सही तरह चिथींदमि ऐं बिल्कुलु सही तरह मिक्स थियल हुजनि चिथियल हुजनि हिन मेशर जी मदद सां चङी तरह चिथींदमि ऐं बाद में मां हिननि खे कंदमि फ्राए मसालनि सां गॾु त ॾिसो बिल्कुलु हिन ई तरह सां हिन जो थींदो

ए चाट मसाले में भी कुछ मिर्च हूँ अलावा सावा मिर्च भी यूज क्या काफी चटपटी सी स्टफिंग असंद मेथी वजने मतलब से खुश्बू टेस्ट इन ज़रूर स्टफिंग में एड की लूण असवे जिधो इन में जो मतलब अस आलू हूं उस वासी हल्की बिल्कुलु हल्की सी बाहि ते असां हिन खे फ्राए कंदासीं बाहि जो ख़ासि ख़्यालु रखिणो आहे छो जो, जो बाहि अगरि थोरी वधियल हूंदी त हीअ असांजो मसालो सड़ी वेंदो फ़ौरन त बिल्कुलु थोरी बाहि ते मां हिननि खे फ्राए कंदमि ऐं जीअं ई मसालनि जी ख़ुश्बू अचणु एड कंदासीं पटाटा जेके आहिनि मेशियल मसालो थी चुको

हल्गी बाहि ते चङी देरि असां हिनखे फ्राए कंदासीं आलू बि थोरा सां असांजा फ्राए थी वञनि मसाले सां गॾु ऐं हिन जो ख़ुशबू वग़ैरह टेस्ट सॼो हिन में अची वञे हीउ थोरो मां सोया सॉस हिन में ऐड कंदमि अगरि तव्हां वटि लीमो मौजूदु हुजे त थोरो सो लीमो बि हिन में विझी छॾिजो मूं वटि हिन वक़्तु अवेलेबल न हुयो न त मां हिन में ज़रूरु लीमो थोरो विझंदी आहियां अधु लीमो हाणे हिन में असां एड कंदासीं साओ जेको सो मसालो जेको बि हुयो ऐं हिन वक़्तु हीअ बाहि बंदि करे छॾी आहे छो जो बसि हीउ बि फ्राए थी चुको आहे ऐं बसि हीउ मसालो हिन में सिर्फ़ु मिक्स कंदमि चङी तरह इहे मसाला हिन में साओ मसालो जेको आहे मथां असां शयुनि में विझंदा आहियूं त हिन खे हेॾो वधीक पचाइण जी ज़रूरत न आहे हिन खां पोइ वरी हिन खे जॾहिं असां डीप फ्राए कंदासीं त हुन थी वेंदो पाण त शयुनि खे एॾो ॿियो ओवर कुक न कजे हीअ साओ मसालो इन ई साबित सुठो टेस्टी लॻंदो असांखे त पोइ हाणे असां हिन खे डिश आउट कंदासीं बिल्कुलु रेडी थी चुको आहे व्यूवर्स अगरि असांजे चैनल खे तव्हां सब्सक्राइब नाहे कयो अञा ना ताईं त प्लीज़ चैनल खे सब्सक्राइब कयो ऐं पंहिंजी सिंधी ॿोली खे सिंधी माण्हुनि खे सपोर्ट कयो रेसिपी सुठी लॻे त हिन खे बि तव्हां लाइक ज़रूरु कजो ऐं कॉमेंट में ज़रूरु ॿुधाइजो जो मूंखे ख़बर पए त कंहिं असांजी वीडियो ॾिठी आहे त हिन खे असां थोरी देरि ठाहींदासीं ठही वञे त पोइ बन में जेको स्टफ कंदासीं त हीअ नंढा सा कूट सा बन मिलंदा आहिनि मार्केट में हीअ तव्हां वठी वठो ऐं हाणे में असां हिन स्टफ असां विच में हिननि खे कट लॻाईंदासीं पोइ हिन जे विच में मसालो सॼो भरींदासीं हिकु हिकु चमचे जे बराबरि हिन में असां मसालो विझंदासीं सभिनी खे असां हिन विच मां चीरो ॾिनो आहे हाणे सभिनी खे हिन जे विच में सॼो मसालो भरींदासीं बिल्कुलु इन तरह मसालो सफ़ा घणो बि न आहे विझणो एतो मुनासिब अस मसालिंद बिल्कुल इन्हीं तरह सब बन अस रेडी कद इन त ही टेस्टी रेसिपी ठहंदी आहे इफ़्तार में ज़रूरु तव्हां ट्राए कजो इनशा रमज़ान शरीफ़ में ऐं ही बेटर मूं रेडी कयो बेटर में मां लूणु ऐं हेड ऐं थोरी सी अजन विझी ऐं बेसण जो बेटर रेडी कयो ऐं हाणे हिन में मां डिप कंदी ऐं रोटी फ्राए कंदी वेंदमि कढ़ाई में ऐड करण खां पोइ हिनखे फौरन तव्हां हिनखे लम मटाइजो थोड़ी देर हीअं तव्हां गरम तेल हिन जे मथां विझजो ऐं जीअं हीउ हेठां पाण छॾनि त पोइ हिनखे पासो मटाइजो हिनजो न त हीउ हेठि घर में कढ़ाई में जमी पवंदा तो पोइ सॼो ख़राबु सॼो लॻंदो हाणे असां हिनजो पासो मटायोसीं ऐं वरी बे पासे ईअं ई तेल हिन जे मथां विझंदासीं

ऐं ठाहिण में केॾी आसान आहे इनशाह मां नयूं ऐं सुठियूं सुठियूं रेसिपियूं तव्हां सां शेयर कंदमि आईंदा बि रमज़ान जे हवाले सां ऐं इनशा रोज़ु मां हिकु रेसिपी अपलोड कंदमि ऐं सभु जेके सिलेक्टेड मुंहिंजूं रेसिपीस हूंदियूं so masya allah kira-zabatas new shape pahin aja color terus anak saban jadi kan tiar tiju kan like unsurat hey, perfect त हाणे मां हिकु सॉस रेडी कंदमि खटी मिठी सॉस त मां हिकु पेन में गिदामड़ी विधी ऐं हिन में मां ॿ टेबल स्पून जेको आहे सो विझंदमि कोर्न जेको कॉर्न स्टॉच हूंदो आहे उहो हुन में विझंदमि नाम हिन सां हिन में थोरो थिकनेस ईंदी मतिलबु थोरो घाटो थी थींदो इहो हिन जो सॉस जेको आहे ज़ीरो एड कंदमि हिन में ऐं लूणु हीअ सभु शयूं विझी मां हिन खे पंज ॾह मिंट काढ़ींदमि

त मां हिन खे छाणे चुकी आहियां ऐं हाणे हिन में मां विधा कुटियल ॻाढ़ा मिर्च ऐं सावा मिर्च बारीकट थियल त हीअ ॾाढी टेस्टी असांजी सॉस ठही वई आहे साइड में मां जेको सो रायतो बि रेडी कयो आहे त ही ॿ चटिणियूं मां हिन सर्व कंदमि हीउ मसाले वारो रायतो तयारु कयो आहे जंहिंमें मां जीरो साओ मसालो दही में विझी ऐं मूं ठाहे रखियो आहे इहो इलाही ज़बरदस्तु रायतो मुंहिंजो रेडी थींदो आहे त हीअ ॾिसो केॾो परफेक्ट रेसिपी मसाला ठही आहे की न तव्हांखे पसंदि आई हूंदी ऐं हाणे असां इंजॉय कंदासीं त हिन ख़ूबसूरत तरीक़े सां प्रेसेंट कंदासीं रेसिपी तव्हां रमज़ान खां अलावा आमतौर ते बि ठाहे सघो था पंहिंजे झटपट तयारु थी तो यकीन रेसिपी सुठी लगी हूँ टाइजो जरूर ट्राई कजो कमेंट में बुधायजों जो ढेर सारो ख्याल रखो असा के पे दुआ में याद रखो अल्लाह तला के नेक अमल करण की तोफ़ीक फरमाए फर्मा ने नेक रस्ते हल ते तोफ़ीक ता फर्माए बुराइन बचाए है रमज़ान शरीफ जो नमतूँ बरकतूँ हासिल करौफ़ी ता फरमाए थैंक यू फॉर वॉचिंगल्ला हाफेज